मैं नाचे ला। वाह, वाह, पुतरी दूल्हा डौका बना है। पुतरी ल दूल्हा डौका बना है। वाह, ऐसे, ऐसे तेल हल्दी चढ़ाथे। ओ हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह सुबह पहुंच गए गुल्लू लाल मन, लेकिन गुड मॉर्निंग नहीं बोलत हे, ना जय नहीं करत हे, पता नहीं कौन से दुनिया में जियत हे। और कौन बोली गुड मॉर्निंग? गुड मॉर्निंग दादा। हाँ, गुड मॉर्निंग। और कौन पाँव परही? खुश रहो। और ये है भोकलो लोहा। हो, आज अक्ति हे अउ आप सब जन ला अक्ति के गाड़ा गाड़ा बधाई हे। काबर गुल्लू ह मोला याद दिलाइस हे कि हमर घर बनत हे बड़ा कहिके, तब मोला याद आइस हे। वैसे तो जानत रहेंव, लेकिन ख्याल नहीं आत रहिस आप मन ला बताए बर। तो आज बड़ा बनत हे, गुल्लू दमही बड़ा और पूड़ी, और साथ में अपन मन ह अक्ति पुतरी के शादी देखे ल जाबो। किसी गुल्लू ला जाबो नहीं? तोर साधु कह दो कोई का? हैं? तोरो निपटा देबो, एक संग मड़वा गड़े रही, है नी? बादल मारी के एक नंबर गदागद मारू। हैं? मोर पापा बादल नानी के ला बताऊं। कब लाही रे? कब लाही? 2 बजे। 2 बजे ही? हाँ। अरे, आन बजाबो फिर। हाँ, चल ठीक। अभी अक्ति पुतरी के तैयारी चलत हे, उड़ान अपन मन चलबो। अभी हेवे यही ना बारात और आ जाही ना बारात। हाँ, चलेंगे, नाचेंगे, कूदेंगे, मौज करेंगे और क्या। संगवारी हो, अभी नहा खोर के आ गए हैं, हो गए हैं तैयार और अभी खात हन सुबह सुबह बासी और प्याज और एक कटहल के सब्जी और साथ में यहाँ दे बरा ल धर के आ गए हैं आज। और मोर बर नी लाय इसने। घर में आबे, जा खाहूँ मैं। हाँ, और कौन लाही मोर बर? हाँ, का हो गए? और दादा रे, के ठो बरा ला मोर बर? दू ठो। हाँ, रख लीजिए। और का पूजा कर डरिस रे? अतक जल्दी। हूम देवाए। चलो जाओ, भात खाओ, चलो। हाँ, वो खा ले, वो खा ले, चल रख दे। वो खा ली यार, रख दे, चल घर में। तो बासी तो खा लेन, बड़ा खा हैं। अरे भोलू, बड़ा खाबे का? बड़ा रे, बड़ा खाबे आज, बड़ा है। आओ। कहाँ है वो एक जना? तोलू भैया कहाँ है? वो दे बैठे, आ तो ते घूम, ते रात पानी खा। तो जाओ रहा, जा। अउ बरा धर के आ गेस रे? अउ कैसे जर डरे बरा रे? जर गे हे ओत रे। हैं? नहीं जरे हे? अउ का का मिलाओ तुहर बरा म, ये बता मोला। हैं? मीठा मन मिला हो? शक्कर मिला हो का? हैं? अरे हमरो घर बनत रे बरा, वाह दे। त हम भी मन खाबो अभी बरा। का का बना हे तुहर घर रे? बरा भर भर बना हे रे? अउ पूड़ी रे? नहीं रांधे? काला धर के आओ। चॉकलेट रे? खाओ, खाओ, खाओ। ये चॉकलेट नो हे, डब्बा वाला हरे। डब्बा वाला? पानी बाटल वाला ऐसे। तो पानी खट के खोलते नहीं, वैसने वाला। समझ नहीं आइस मोला। का कथे रे, रे? का कहना का चाहते तोर भाई हे? डब्बा में करके तोड़, करके तोड़ के। अरे अलग, अलग लगा हस रे, कामे लगा हस? मुक्को चूरा लगा दिस। हाँ, वो ब्रिज तो आओ तुमन ह। रे आज रे, हे रे, मैं नाचे ला। वाह, वाह, पुतरी दूल्हा डौका बना है। पुतरी ल दूल्हा डौका बना है? वाह, ऐसे, ऐसे तेल हल्दी चढ़ाथे। कदे करे? उही मन, टूरी मन ह। त तुमन नहीं चढ़ा, तुमन ला बनना रहिस रे, तुमन ला। जा डेढ़ा डेढ़ी बनहू, जाओ तो तुमन ह। नहीं तो मोला बना देते। हाँ, तोला बनना रहिस पुतरी। पुतरी, गुड्डा। हाँ, गुड्डा गुड्डी ये मन ला बनना रहिस, तुमन ला दोनों भाई ला। मैं नाचे एक बेर मोल बुलाबे रे गुल्लू लाल। हाँ। है ना? मैं कतना बेर नाची रे? नाचा तुमन ह? तो मैं काबर रुके रहूं, महूं जाहूं। हाँ, तो जा देख के आ पहिली, नाचत कि नहीं नाचत, जा देख के आ पहिली। जल्दी जा। नाचत हे? चालू हो गे नाचे के रे? अभी ले? अब पुतरी पुतरा ल कइसे नउहात रे? नउहाही कि नहीं नउहाय? नउहाही। नाचे के बाद नउहाही है नी? अभी ले कहाँ नउहाही? अउ तेल हल्दी चढ़ गे? जा देख के आ, बढ़िया पूछ के आ, पूरा बता मोला कइसे कइसे करत का का हे तेला। ठीक है? यहाँ डान बनत हमर ग बरा, अउ बरा बने के चालू हो गे। पूड़ी बरा यहाँ पे बनी। प्योंस खाबो नी, प्योंस? प्योंस खावे नी? प्योंस रे, बछरू के प्योंस रे। नी देने ला। है नी माँ? इला नी देनी। गुल्लू लाल, आधा कप वाला पियोस रे। देखो। मीठा हे? हम कहाँ पहुँच गए रे? यहाँ देख ना, यहाँ देख, ऊपर ऐसे घोड़ा चढ़ गई, यहाँ देख। का हे, का रेसिपी बनत? भजिया कढ़ी। तबियत मन बढ़ी कथे। गुलगुल भजिया। हमरो का शक्कर वाला पड़ता। खा के देख ना रे, कैसे लगत बता। खाए त नहीं बने लग गए। मीठा हे? आगे रे भजिया सजिया आगे रे। अरे तोलू आले, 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 खाबो ले, आले, आले, आले। ये निकाल रहिस रे भजिया रे, बड़े जा रे। हाँ, बड़ा खाबे का रे? अरे भजिया खाबे तोलू, अरे, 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 अरे। रहन दे बे, रहन दे, वो खेलन दे भाई, रहन दे, नहीं खाऊंगा तो। मस्त हे बाबा, मजा आ गई। धरती ले गोरी तैं आए कहाँ ले, किड़िंग काड़ंग सुत के उठ के आ। कहाँ आ गेस रे? चाय पी डरेस? नहीं बना हे अभी, तो के बजे बनाहूँ? 9 बजे करे। 9 बजे। संगवारी हो, आज अक्ति पुत्री के तिहार हे और जो शादी हे, अक्ति शादी, ओला तो देखबो कहत रहेन, लेकिन बिक्कट समय के जाओं तो कोई माहौल नहीं रहा हे वो जगह, जे जगह शादी होत हे ते जगह। और कब कब मैन नाच डरिस के तेल फूल हरदी जो भी चढ़थे ते चढ़ गे। बारात भी अभी जवैया हे, लेकिन अपन मन ह जात हन शादी में दूसरे गांव, तो अपन मन अभी गांव निकलबो। तो आज तो सॉरी, आप मन ला दिखाए नहीं सकों मैं ह अक्ति पुत्री के शादी, तहे दिल से सॉरी हे। और चलो ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन, काबर कि गांव जाबो वहाँ तो ब्लॉग कर नहीं पान। तो नेक्स्ट वीडियो में मिलथन आप मन ला, और बहुत अच्छा अच्छा वीडियो आने वाला हे, तो बने रहो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। तो धन्यवाद, जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक शेयर कमेंट बिल्कुल कर दू चैनल ला। मैं जाहूँ गाँव। वाह, तो गाँव लेगे हे नहीं? का कुबत करो तेल बताओ, तुमन गाँव को लेगे के लिए कोई काम करो तुमन? मोर नानी घर ले तो बस मिठाई नहीं लाओ। हाँ, ले चलो, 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 जाओ, चलो, चलो, कोई गाँव वाँव नहीं जाने, चलो, भागो। ये सोफा में फेंक दे। धरे ला, और फेंक क्या, उठो ऊपर। एक डालो, कूड़ादान में डाल दे।